मुल्क जी कुलु आबादी ॿावीह करोड़ खां वधी वई 3 सालनि अंदरि सवा करोड़ इज़ाफ़ो 2017 हज़ार में शहरी आबादी घटि ॾेखारणु वारे ऐतराज़ खां पोइ वफ़ाक़ी हुकूमत पाकिस्तान डेमोग्राफ़िक सर्वे रिपोर्ट जारी कंदे सिंध जे ॿहिराणनि शहरी आबादी वधीक करे टिनि सालनि में शहरी आबादी में टेवीह लख अठहठि हज़ार हिकु सौ ॿावीह जे इज़ाफ़े ऐं बिराड़ी जी आबादी टिन सालनि में अरिड़हं लख टेवंजाह हज़ार नव सौ अरिड़हं वधण जी दावा कई वई है वफ़ाक़ी हुकूमत डेमोग्राफिक सर्वे ॿ हज़ार जारी करे छॾी रिपोर्ट में इंकशाफ़ कंदे चयो वियो आहे मुल्क जी कुल आबादी ॿावीह करोड़ चारि लख पंजवीह हज़ार सौ जो करोड़ लख हज़ार सौ तदाद दह करोड़ सतासी लख एकटी हजार सत्तौ नवे शामिल पाकिस्तान के शहरी इलाकन की आबादी अठ करोड़ दह लख चौदह हज़ार एक सौ चौटी जड त पाकिस्तान की बहराड़ी के इलाकन की आबादी तेरह करोड़ चौरानवे लख यारा हज़ार एक सौ चौदह है सिंधु सूबे की कुल आबादी पं करोड़ वीह लख छहत्तर हज़ार पं सौ बवंजा तौती है जैमें ब करोड़ उहत्तर लख पं बारह मर्द ब करोड़ एकवंजा लख पी हज़ार टे सौ चौरानवे औरतूँ शामिल ब हज़ार सत्रह में सिंध की कुल आबादी चार करोड़ अठहत्तर लख चौवंजा हजार पच सौ डह जानाई वही हुई जेका हाणे वधी आबादी 5 करोड़ 20 लख 76552 हज़ार पंज सौ ॿावंजाह ते पहुती आहे यानि ॿाएतालीह लख ॿावीह हज़ार जो इज़ाफ़ो थियो आहे